बताबे नहीं का, बिहनिया कुन के निकले हे, रात के 2 बजे, अभी तक एकर पता नहीं हे। मड़ई घूमे जात हों कि निकले, इसने घूमही ना। कम से कम खाए पिए बेर तो घर में आ जाना चाहिए ना। हमें सियान सामर्थ आदमी ओला देखो कि घर ला देखो। अरे लेड़गा, तुमन देखे हो जी, ये डहर घूमत हवय। कति? भागत। अरे पकड़ना रहिस ना। का बताबे साले ऋतिक रोशन था वो। डोंग डोंग ले बाहर के दिमाग हे करना चाहिए। हैं? तरिया पार में परम दिन हुई ढान जात। आ रे बेटा लेड़गा। ए लेड़गा। आ बेटा। मॉडलिंग करे बर आज फैशन हो। सुनत हस के? सुनत हस वो के? अई, मोला कहे गा। नहीं, वो खंभा ल केहेंव, मोर सन ओकर बातचीत चलथे। एक झन हावत त तोला नहीं कहूँ, त कोन ला कहूँ? सुनत हस के? हाँ। एकाध झन गुड्डू देखेस का ढाल घुमात हवस? मोला कहे गा। हाँ, हाँ, तोला कहे। मैं जतका बेर ले कर खड़े हूँ ना। हाँ। ओतका बेर ले एको झन लोग लइका नहीं देखे हूँ गा। नहीं देखे? नहीं देखे हूँ। हाँ, हाँ। अउ जतका बेर ले कर खड़े हूँ ना राजा। राजा। ओतका बेर ले तुहीच ला देखत हूँ गा। कइसे डायरेक्ट परसारा राजा कथे? का हे वो लइका, पड़ोसी के लइका हे? हाँ, पड़ोसी मोला किहिस लइका अभी हम घुमत गप्पा होके घर नहीं आए। देखबे भेजबे इसे कीर्तन में तोला देखो ही कि पूछ परे वो। नहीं देखे हूँ गा। नहीं देखे हैं? हाँ। अच्छा। भारी राग धर के गोठियाथस वो। तोर शादी हो गया वो? सुनत हस गा। हाँ, हाँ। मैं आज तक ले सच नहीं बोले हूँ, का लबारी मारहूँ गा। अच्छा। मोर बिहाव हो गे हे गा। हो गे? हाँ। अच्छा। फेर हमर घर के घर गोसइया, हाँ। हाँ। अब्बड़ पूछ पूछ हरिस गा। अरे, पूछ पूछ हरिस? हाँ। कइसे? नवा नवा बिहाव होके आए रहेंव। हाँ, हाँ। हमर घर के हमर गोसइया कथे। का कथे? ए बाई, हाँ। ते कोनो कबे ना, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूँ किहिस गा। अरे बाप रे, जबर हिम्मती रहिस। अउ ते कोनो कबे ना, त आकाश ले तोर बर तारा लान दूहूँ किहिस गा। पूरा शक्तिशाली फौलाद रहिस। हाँ, मैं केहेंव, हाँ। हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, तसला तसला पानी भराय हे। अच्छा। आप मन जाके आकाश ले तारा ले आनतेव। हाँ, बने केहेस। कभू कभू लाइन ह बंद हो जाथे। हाँ। तो ओकरे अंजोर में खा लेतेन केहेंव गा। बने केहेस, बने केहेस। पाँच ठन गैस फग्गल धर के उड़ा। आज तक ले नइ आय। गैस फग्गल धर के उड़ा दे। हाँ। गए वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गया। उही खोजे बर ए आज मड़ई मेला म आहूँ गा। हाँ, नहीं मिलिस ना। नीचे गिरे होही, गिरे होही। हाँ, हाँ। नहीं मिलिस का? नहीं गिरे हे। हाँ। फेर जब ले तोला देखे हों ना राजा। ए, राजा। ए, कइसे अचानक कनेक्टेड हो मोर से? तब ले मोर दिल ह ना। हाँ। एकदम धा, धा, धा करत हे गा। तोला माधुरी दीक्षित वाला रोग हो गे हो। उही होथे धक, धक, धक करने लगा के। ओइसने हो गे लगथे। देखा ना तोर मुंह देखा ना हो। वाह, ये देख, तनिक बने बने मीठ मीठ गोठिया देबे। हाँ। तहन मुंह देखा कथे, सुनत हस? काय? मैं तोर नाक ल देखथों ना। हाँ। ते एकदम मिट्ठू चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू हे। टपक गुरु मिट्ठू, दूध रोटी खा ले, मिट्ठू की रोज खवाथों एला। अउ तोर मेछा ल देखथों ना राजा। ओ जबरदस्त। एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। राबड़ा नहीं जमे हे वो। का हे राखी अब करोत रहो। पड़वा आग मारी ते पूरा फक फक ले सफेद। अउ सुनत हस, तोर मुंह ल देखथों ना। हाँ। एकदम खसवाहा कुकुर कस दिखथे गा। अरे रात के दिखत होही वो, दिन भर तो सलमान खान फैन हे मोर ले ना। रंग रंग के गोठियाथस वो ते। देखा ना एक कन तोर मुंह देखा ना। अइसे? हाँ। मुंह ल देखबे? देखहूँ ना, का पता तोर बड़े बड़े मेछा दाढ़ी जागे होही त। अच्छा, मोर ऊपर विश्वास नहीं हे गा? अपन आप ऊपर विश्वास नहीं, तोर ऊपर का विश्वास करहूँ? अउ जब ले राजा राजा कहेस ना, हाँ, करेजा म समा गे। अइसे? हाँ। त ले फेर धीरे धीरे आबे, आबे ना। धीरे धीरे घूमता हूँ। हाँ। साले अभी हार्ट अटैक हो मर गे हों। मुंह देखाय काबिल नइ हे। देखे, एला मैं गली गली खोजंव, साले माईलोगिन मन के डहर झपात हे। अउ राजा राजा कहिके मोर अरमान ला जगा डारिस। अभी एक कनी पार हो जाथे, फड़फड़ा के गिर जातेंव। अब फेर भाग गे, कति गे थे? अरे लड़का, ये जादू असन झम ले आथे, फेर भाग गे थे, तुरंत मामले परेशान हो गे। अरे आ रे, अरे, ए लड़का बेटा। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मैं कुछू नइ करेंव साहब, मोला छोड़ दो साहब, छोड़। ये दोबारा अभी हार्ट अटैक हो रहितिस मोला। डर गे रे? डर गे। अरे का पता पिस्तौल अचानक एती निकल जाही। तो ये तो प्लास्टिक का है। हाँ, तो मैं थोड़े जानथंव पाछू डाहर प्लास्टिक के। तो इसमें थोड़ी मरोगा। तो कैसे मरहूँ? आप तो अलग से मरोगा ना। अच्छा। वो छोट रहिते तो मैं मरेच के पीछे पड़ गया। नहीं, नहीं, नहीं। हाँ। पापा। हाँ। का हे, फिल्म मोला मिले हे। फिल्म मिले? हाँ, ओकरे रोल करे के एक्टिंग करत हंव पापा। त का फिल्म में रोल करबे रे? हाँ, पापा। अरे वाह, बेटा, ऐसे तोर ऊपर रही, मोला जरूर कोई ना कोई नाम ऊंचा कर दे। है पापा। हाँ, हाँ। का फिल्म में काम करत हस? हैं? का फिल्म में काम करत हस? ईंटा बनाओ सांचा में। अच्छा। गोली मारो माथा में। अब ये फिल्म कोनो हिट होगे ना पापा। मैं बाप पुरखा में सुने उसने ना। ये फिल्म कोनो हिट होगे, हाँ। त एकर बाद दूसरा फिल्म लिखे लुखाए माढ़े। मतलब सीक्वल भी बनही ओकर? पूरा। एकर का नाम हे दादा? हैं? एकर का नाम हे? खातू छीतो खेत में। हाँ। अउ लात मारो पेट में। कैसा लगा मेरा पिक्चर का? ठीक हे, ठीक हे, पता नहीं अब का होही, कहानी का घड़ी पता चलही। ते कहाँ घूमत रहे, तेला बता। वाह, मैं हा विधायक कर गे रहेंव पापा। विधायक कर? हाँ। त ते विधायक कर काबर गे रहे करे? वाह, तीन सूत्री मांग ले गे रहेंव पापा। अच्छा, हाँ। मतलब जरूर हमर गांव के विकास के बारे में, सड़क, पानी, बिजली, शिक्षा, स्वास्थ्य के बारे में सोचे बर गे रहे ना? ओकरे लिए कुछ मांगे ल गे रहे बेटा। त तोर मांग ला पूरा करिस रे, का मांगे रे? मैं जाहूँ अउ पूरा नइ होही पापा। हाँ, हाँ, हो नइ सके का? ए दे। हाँ, हे काय रे? एक सुतरी, दू सुतरी, एंड तीन सुतरी। का बे? हाँ, तो तीन सूत्री मांगे हूँ, तीन सूत्री देगा ना जी। चार थोड़ी दे देगा। मैं कहा तो कुछ अलग से, कुछ गांव के भलाई के लिए कुछ चीज मांगे ल गे, तो विकास करही का तो सूत्री के धर के आगे ले। वाह पापा, हाँ। मैं खतरनाक आविष्कार कर दूंगा। तब वैज्ञानिक तको बन गे रे? हाँ। त काय करथे? का बना हे? का आविष्कार करे? मैं कइसे आविष्कार करे हूँ पापा? हाँ। ये दीवार ले वो दीवार देख डरबे। अरे? हाँ। दीवार के आर पार? आर पार। इतना खतरनाक यंत्र? या पापा। अरे कैसे करे रे? कैसे करे? और दीवार को भोंगरा कर दिया हूँ ना। त ते भोंकता हस वो दीवार में? हाँ, तो भोंगरा करूंगी तभे ताल पाल दिखेगी। हम का घर में चोर ढकेल आ गे हे, पूरा फोड़ रहे, कहती ही फोड़त मोर घर के दीवार ले। अइसने बनही, आर पार देखे बर। ओ पापा, हाँ। वाह, तरिया डहन गे रहूं नहीं। हाँ। तहन पड़वा। हाँ, कैसे करें पड़वा? ओए। अरे। ओए। ऐसे करे पापा। क्या? हाँ। हाँ। अब वो गलम गलम, टाप टाप। गोबर देत रहे पापा। अरे, गोबर देत रहे? अब वो गोबर में कुहरा उड़त रहा। अरे बेटा, का हे जड़कल्ला दिन में ना, गोबर ले कुहरा उड़थे, पानी ले कुहरा उड़थे, अइसने उड़थे बेटा, जाड़ में। तभे कहो पापा, हाँ। ओकर भीतरी में कोन अंगरा ल खुसेर दे हे? ई पाय कम दिमाग के कथा, कोन अंगरा ल खुसेरही बे? इही बात में मोर चिंता होत रथे तोर बारे में। अरे जिम्मेदारी समझते, फिर घर के काम ला करते घर के। अउ पापा, हाँ। वो तरिया डहन गे रहूं नहीं, हाँ। तहन वो टुरी मन कहत रहिसे। वो टुरी मन? हाँ। का कहत रहिसे? इतना बड़ा बाढ़ गया है, हाँ। और इसका बिहाव नहीं हो रहा है। अच्छा, बने कहत रहिसे। तो मेरा बिहाव करो ना पापा। अरे बिहाव करो, करना चाहत हो, लेकिन ये तो स्वांग ल देखो तो मोर समझ नहीं आय कि कैसे बिहाव करबे, का नॉलेज भी हे तो जिम्मेदारी बिहाव के। मैं पूरा जानता हूँ पापा। का जानता है? वाह, शादी के बाद क्या क्या करना है हमको पूरा मालूम है। अच्छा। हैं? पूरा कोर्स कर दे हो? हाँ पापा। का करना है बता? हाँ। बिहनिया कुन चाय बना के देना है। हाँ, कोन ला रे? मोर बाई ला। साले आज तक, उतना दिन हो गया, आज तक मोला एक खरी से एक चाय नहीं दे। ओकर बाद चाय बना, मैं भी ले। हाँ, तो तुम नालायक हो ना जी। अच्छा, ऐसा लइका होना चाहिए। और नहाई खोरही ना, हाँ। उसके बाद उसके लुगरा पाटा धो देना। अच्छा। यही जिम्मेदारी है पापा, यही। ये 3 महीना हो गए चिटियाए परे, साफी के आज तक नहीं साफ करे हाथ। ओकर लुगरा कपड़ा साफ कर ले। अच्छा, तोर ठेका लेबो जी? अच्छा। अब हमार बाई ठेका लेंगे। हाँ, मतलब भाई के शादी होई तो हम बाप जाए चूल्हा में, हैं? ते अपन खुश। अरे, मस्त मस्ती करेंगे पापा। हाँ, आजकल के लइका मन तो इसने धर धर बोहात हो। बिहाव करना पापा। अरे, करहूँ ना रे, बिहाव करना मोर अधिकार है, तोर अधिकार पूरा करहूँ, कर्तव्य हरे। बेटा के बिहाव बाप नहीं करही, कोन करही? बाप नहीं करहूँ, तिही खुद भाग जाबे, आजकल तो जमाना खराब है रे। पलटू राम मिले रे बेटा। पलटू राम पापा। मोर मित्र रे, पुराना। अच्छा, हाँ, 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 हाँ। वो हाँ, केशकाल में लड़की देखे जबरदस्त। अच्छा। हाँ, वाह, वो गांव में पहले जाओ बहुत में, हाँ। लेकिन अब बहुत दिन हो गए ना, मस्त सुंदर सुंदर लड़की कथे। ऐसे का? हाँ। वाह। अच्छा, सरपंच कथे, सरपंच के लड़की। अरे दादा रे। हाँ। तो चलना था पापा, का देरी नहीं करना है, तुरंत चलना है। थोड़ा कंट्रोल कर, अपना जाना है, लेकिन थोड़ा बने ढंग के रहे तो जाबो भाई। अरे तो बेटा जी स्मार्ट। हाँ, स्मार्ट हस बेटा, स्मार्ट नहीं। ए, का है रे ये? ए? हाँ, ये का बांध रहे हो? ए, काहे ते बार बार दाढ़ी बनाथस पापा? हाँ, हाँ, हाँ। गेजरा उड़ाई ब्रश में भारी खर्चा। हाँ, हाँ। हाँ। तो ये ब्रश बना दे हूँ। हाँ, कैसे कर अब ये उड़ाऊंगा ना गेजरा। ऐसे से कर। हाँ, पापा। अच्छा, भारी टेक्निकल दिमाग है। यस। चल, चल, जाबो, देखे वाला। चल। हाँ, चल, वाह। ये हरे देखा, ये हरे पापा। पहली सुबह आया तो पटिया कोड़ाई लगे रहे। हाँ, बड़े बड़े घर बना रहे हैं ये। लगथे पूरा सरकारी योजना ल उही अंदर कर दे हे। कर दे हे। हाँ, हाँ, तक बड़ बड़ भाई हम देखे नहीं रहे। हाँ। अब ये पता चलिस, मने बने घर भेजे हे पलटू राम ह। हाँ, पापा। हाँ, त सरपंच हरे इहाँ के। आवाज तो कर सरपंच जी ले। बुला ना पापा। हैं? बुला, बुला जल्दी। ए सरपंच जी, ए सरपंच जी, दरवाजा खोलो भाई, सगा हे। का चिल्लाथे रे? मड़वा वाला बैठे का करे? काय रे करिया थे? कोन जनी का पड़वा कस महू जना। पड़वा कोन से सरपंच का रे? सरपंच जी! ए, काय रे? गदहा कुकुर के? ओए, पीला कुकुर हरे का पापा? पता नहीं दिखे नहीं कतरा। लेके चिल्लात रे मोर से नहीं। तोर आवाज में दम नहीं है, अब देखबे। अच्छा, ते चिल्लात रे। मैं चिल्ला। हाँ। अरे कोन हरे घर में रे? बोलो। अच्छा, धमकी के साथ करवाबे। हाँ, तो प्रेम से बात नहीं बढ़त हे, धमकी चमकी लगाना पड़ेगा। अच्छा, एक बार और चिल्ला। सरपंच जी। नहीं आए। अभी ना। नहीं अंदर से आए। छतरी लगे तो कहाँ रही हो? नहीं आए। सरपंच जी। कद्दा कुकुर भूंकत हे, ओए, कुकुर के मारे, हाँ? एक दिन घर के बूता ल करो, ये कुकुर मन ला देखो, ते समझ में नहीं आते। ये टुरी मन ला बूता कर देवे, वहू बात नहीं माने, एक ठन कहाँ खेले गे, का करे हे ते टुरी मन। ओ, जूठा काठा वो फेंक दे, हमार बाबू ह जूठा काठा चाटथे। साले में जूठा चलेगी नहीं खुदा। अभी एक कुकुर बना दे इसे। ते जूठा चलेगी बना दे। बात करके आंधा। आई, तुमन कोन हरव गा? हम? फेलाटी कुकुर हे। होते हैं। ए? मैं अलग वाला हूँ। अच्छा। सगा मन ला जय जोहार, जय राम। जय जोहार, जय जोहार। पापा, का बेटा? हट तो। वाओ, एक नंबर लड़की पापा, मैं एकरे संग बिहाव करहूँ पापा। ये लड़की मोर पसंद हे। सही लागथे वो। तो समझ में नहीं है? कइसे? काम भरे, ओकर प्लाट के पूरा रजिस्ट्री हो गया हे। या, कोन ओकर ठेकेदार गा? कोन सरपंच होही, ओकर ठेकेदार होही, ओकर लक्ष्य रखे। जबरदस्त प्लाट बुक करे हंव। हाँ। जी बात करो, सुन। एक तान के कुछ है का ना भाई? ए, सगा हो? हाँ। ए, पलटू राव हो, जानथो नहीं? हाँ, हाँ, वो तो हमार पड़ोसी हरे। अउ उही मोला भेजे हे इहाँ। काबर भेजे हमर घर? का हे, ए मोर गुड्डू हे, शादी करहूँ कहात हे। पाँव पर बेटा, पाँव पर, पाँव पर। पाँव पर, जब आ सकत हे। खुशी रह बेटा, खुशी रह। ए हरे लड़का मोर, एकरे शादी करे बर लड़की देखे बर आए, त पलटू राम किहिस हमर पड़ोसी घर में एकदम सुंदर सुंदर मस्त सुशील कन्या हवे, उंहचे जाव जी, तुमन ला बने कन्या मिलही से कइसे? हाँ, हवे तो भाई हमर घर नोनी मन हा। हाँ, त हमन इही सिलसिला में आगे, कल देख लेथन कम से कम, लड़की लड़का पसंद आगे बात के बात, त फेर रिश्ता दादा जम जाही। हाँ, हाँ। कइसे? तो का नाम हे लड़का के? एकर? हाँ। नाम बता बेटा। मेरा नाम? हाँ, तोरे से नाम ला पूछा था। My name is लेड़गा। लेड़गा? Yes. ये का लेड़गा हे रे? मेरे नाम में जे मत जाना माता जी। तो कामे जाओ। ए, मेरा काम देखिए। दरअसल में का हे ना, एकर नाम में लड़ेगा रखे रहो, लड़ेगा, देश के लिए लड़ेगा, भारत के लिए लड़ेगा। साले लेड़गा नहीं खाने। नाम ला सत्यानाश कर। त सरपंच जी कहाँ हे? बाहर गे हे। ओ, लगथे अउ बहुत दिन से पेचिस होत हे। वइसे नहीं कहा, अरे काम से गाँव गे होतिन दूसरा। अरे का हे, मैं जानथों भाई, सरपंच आदमी दुनिया भर के काम हे, गाँव कई ठन में आवे, करना हे, कई प्रकार के दौरा रथे। गे होही कुछ काम में, सिंपल बात ला नहीं जाना चाहिए। त मान लीजिए सरपंच जी नहीं हे, त हमला तुंहर लड़की मन ला दिखा सकथस नहीं? हाँ, दिखा दो भाई, का होही? हाँ, तो सरपंच यही घर बनत रही बाद में। ले ना, वहू वही ताने गाँव बात कर ली। पापा, हाँ, का बेटा? का रे? पापा, हाँ। जब फसल इतना जबरदस्त हे, तब बीजहा मन तो अउ जोरदार होही गा। रंग रंग के कहाँ कहाँ से जाथे। गुप्त बात वइसे करे। लइका मन ला बलाते थे, देख लेते हैं कहाँ थे। अरे लइका मन ला बुलाओ। हाँ, बुला, बुला, देखो। ले बेटा। ए नोनी, आ तो वो, ए पुष्पा। या। चुपचाप रहो, मत कर। थोड़ा कंट्रोल में रहेगा। वाह। आ जाओ, नोनी। ओ। सगा मन के पाँव पर ले बेटी, सगा हे, पाँव पर चल। ये देख। हाँ, खुशी रह बेटी, खुशी रह, आनंद रहो, आनंद रहो। ये दाई, दाई, दाई। ये दाई, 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 दाई। अरे, का हो गे रे? आज तक ले एको झन मोर गोड़ ला नहीं छुइस, पापा। हाँ। ये मोर गोड़ ला छुइस नहीं। हाँ। ये एकदम घुच, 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 घुच लागिस, पापा। लागथे बेटा, पहली, पहली में। धीरे, धीरे पाँव परवा टकराहा हो जाथे, तब नहीं लागे रे। हाँ। एके झन हे, नोनी हे? नहीं, अउ हावे एकर बहिनी मन हे, बड़े बेटी हे मोर। ए, बड़े बेटी हे? हाँ, जा ना तो बहिनी मन बुला के बेटी। हाँ, ला, ला, ला। सबो झन लेके संग देखबो, कइसे बेटा? हाँ, पापा। हाँ, जेकर संग भी पसंद आ जाए, देखबो, अरे, देख तो लेथन कि केरा। हाँ, हाँ। तब बाकी सब घर में सब तुंहर मन के बने बने? हाँ, सब बने बने, हाँ। हाँ, अच्छा। भारी मेहनत करे से चुनाव जीते सरपंच जी हे। हाँ, ओ, ये अभी तो उरकिस हे चुनाव ना। हाँ, अभी उरकिस हे। अच्छा। चलो नोनी, पाँव पर सगा हे, चलो। अरे, चाचा जी। सगा हे नोनी, चल पाँव पर। आओ। खुशी रहो बेटी, खुशी रहो, आनंद रहो। खुशी रहो, आनंद रहो, सदा सुख रहो। ये दाई, ये दादा। अरे। ये एकदम जबरदस्त, जबरदस्त हे पापा। वाह। त सरपंच घर आ, ओकर लड़की मन जबरदस्त नहीं रे। हैं? बने घर आबे त बने बने देखे मिलथे। सगा? हाँ, लइका मन तो आप मन के बढ़िया सुंदर सुंदर हावे। हाँ। हाँ। बात करबे? ए? बात करबे? तो मैं करूँगा ना जी। बाकी पापा, हाँ। हमर सास के लइका कस नहीं लगत भाई। अरे हाँ, हम मन बहुत मत पूछा कुछ नहीं। अउ का हे ना, आजकल जमाना अइसे हो गे, लड़की लड़का के पसंद ह सही मायने रखथे भाई। का हे, हमर जमाना रहा हे, हमन तो दाई ददा मन जइसने कर दे, जइसे भौरा दे, हमन चला लेन जिंदगी निपटा दे। आजकल नहीं चले सर। त लड़का कथे लड़की मन से थोड़ा बहुत गोठ बात करहूँ, अइसे कथे। आप मन ला आपत्ति नहीं हे ना? नहीं, नहीं, का हो जाही, लेन बात कर ली। हाँ, साथ ही साथ लिख के देव भाई, अनापत्ति प्रमाण पत्र। लिख के दी तो, बात में विश्वास नहीं। बाद में आपत्ति जाहिर कर दी चाहे। चुप रह। त बड़े गुड्डी ल भेजते पहिली, देख लेते, बातचीत कर लेते। हाँ, हाँ। हाँ। जा ना, नहीं तो संग गोठियाहूँ का। अरे ना, ना, एती आ गोठिया। जा, जा। आगे आ गोठिया ना बेटी रे। बड़े हे। का हबे? बड़े हे, हाँ। बड़े हे, एती आ। ए, बड़े बेटी हे, देख, बने पसंद, बने दिखत हे, एकदम सुंदर, बोले चुक चुक ले गोरी नारी हे। ओती जा ना, तो आपका सब उठा। हाँ? बाबा। जाओ ना तो मैं देख लेती, मोला काबर किया? जबरदस्त है बाबा। हाँ, पूछ ले बेटा, कहीं कुछ पूछबे करे। ओ डहर मत खुसर बेटा। चाहिए पर था। ओ डहर नहीं जा। ए, सुनत हस? हाँ। हाँ, कथे बाबा। हाँ, तो हाँ, ठीक है। भैरी नहीं है, मत। हाँ, भैरी नहीं। ये बात तो फाइनल। ए, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम हेम पुष्पा हे। हेम पुष्पा हे बाबा। हाँ, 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 हाँ। हेम पुष्पा। सुने, सुने, सुने। स्त्रियों में खून की कमी और पैरों की जलन तुरंत दूर करे हेम पुष्पा। बाबा, अरे, जबरदस्त नाम है बाबा। हाँ, आधुनिक नाम रखे ना बेटा, आजकल के हिसाब से। बाबा। अब पूछताछ करना बेटा। अउ ते काय करथस? पढ़े ल जाथों। पढ़े ल जाथस? हाँ। गो? हाँ। का पढ़थस? कॉलेज जाथों रे। कॉलेज जाथस? हाँ। पापा हे कॉलेज जाथों कहा? हाँ, ठीक है ना, तो पढ़े लिखे ना। त काय पढ़थस? एमए। एमए? हाँ। गो? हाँ। अउ कामे जाथस कॉलेज? साइकिल में जाथों। ए, देखे पापा। अरे। ओतका बड़ सरपंच। हाँ। ए, साइकिल में जात हे। हाँ भाई। अउ नहीं तो रेटही मेटही नोना ला त ले देती। ले। एक ठन स्कूटी ले लेती। ले बने हे का हे, फिट रथे बदन। ते एमए कर डरे हे? हाँ। पापा। हाँ। ए एमए करे हे। हाँ, बने पढ़े हे। अब मोर समझ नहीं आत कामे करी। एमए के बाद अउ का, अभी तो पढ़ही रे। कामे करही। हाँ, काम तो कर, कामे करही कहा था। हाँ। अब का नौकरी वोकरी करवाबो जी, कामे करही घर के। लेकिन पापा, हाँ। ये तो बिकट पढ़े हे गा। त पढ़े त का हो गया, पूछ ले रे, बहुत जानकारी बने तो मदद करही। ये देखो आप, ये ज्यादा पढ़े पापा। हाँ। एला रिजेक्ट करथन। ठीक है बे? नहीं जमे। अब ते कम पढ़े हो, ज्यादा पढ़े, गड़बड़ हो जाही ना। वैसे बात नहीं है पापा। बहुत सुन के रेंग दिस भाई। लो, अब्बड़ हंसत पापा। कौन है? ये तो बड़की है। अच्छा, तोला पसंद कर दे, मैं बात करता हूँ ना। सासू माँ, जाइए सासू माँ साहब बात की। तो का है ना, हमर गुड्डू कम पढ़े हे। कम पढ़े? लड़की के हिसाब से हाँ, तब बैलेंस नहीं बन पात हे। अउ खेलल का ना तो बेटा क्रिकेट। का है, सचिन तेंदुलकर के बचपन से दीवाना रहिसे। अरे, यस पापा। ओ वाली लड़का भेज ना, मंझली ला, बीच वाली ला। मंझली भेजो। हाँ, हाँ। ए, चल तो जा, कुछ गोठिया। ए, हाँ, एक कली रिजर्व में रहे ना बेटी के। बाद में सोचबो। सोचबो। Excuse me. अरे, कदे कहन के स्क्रू ढीला हो गए कहा था। अरे, कदे कहन के स्क्रू ढीला हो गए? आओ। पूछ तो पूछ। कदे डहन के स्क्रू ढीला हो है? Excuse me. अच्छा, पेचकस लाव कसे बा? अरे, एक्सक्यूज मी माने का बोलना चाहता है? बोल। अच्छा, कुछ बोलना चाहता। हाँ, हाँ, एक्सक्यूज मी माने माफ कीजिए मुझे। पापा। हाँ बेटा, कुछ। गुलाब के फूल तो हमर घर में फूले देखथन। हाँ, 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 हाँ। आज तो फूल एकर चेथी में फूल गे पापा। अरे, रेड रोज। हाँ, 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 पूरा गुलाब पंखुड़ी टाइप के खिल गे बेटा। यस पापा। हाँ, हाँ। अउ मैं तो चंदा ला ऊपर में देखत रहेंव बादर में। हाँ, हाँ। अउ वो चंदा तेकर माथ में ओरमे हे पापा। हाँ, अरे, हाँ। ना? हाँ, ए बढ़िया है बेटा, जा। हाँ, लेकिन पापा। का बेटा? बेनी ल हलाथे। त हलान धर न, बड़े लंबा लंबा हे, हलाही ही रहे। हलान धर। पापा। हाँ, हाँ। पूछूं क्या? अब पूछ ना रे भाई, पूछे पर तो बड़ा हंसती रे। पापा। ए, सुनत हस? क्या है? क्या है? अब बहुत कुछ है बस। बोलो। ना बाप। हाँ, अंग्रेजी मीडियम में पढ़े। ए, तोर का नाम हे? My name. My name. बता। My name. Yes. Your name. नवरत्न। नवरत्न पापा। गर्मी को जाओगे भूल, टेंशन से रहोगे कूल कूल, ठंडा ठंडा कूल। पापा, हाँ। ये मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी के गा। हाँ रे। ए, एकर बहिनी के नाम हेम पुष्प। हेम पुष्प ले। एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिम गंगे हरे। पूरा परिवार आयुर्वेदिक हो गे। अउ ते झंडू बाम। अउ एकर बाबू के नाम, हाँ। डाबर चयन। रोज 2 चम्मच सेवन कीजिए। हाँ, ठीक है, ठीक है। आप पूछना का, आप पूछना। अब पूछना। हाँ, काम बुता करथे नहीं? अउ ते का काम करथस? मी। मी। अच्छा, मी। छेरी, मी, मी। ज्यादा पढ़े लिखे हो? इंस्टाग्राम चलाती हूँ। इंस्टाग्राम? यस। गऊ? यस। त तोर तो भारी फॉलोअर होही वो। हही बेटा, हही। 4-5 हजार होही। हावे नहीं। फॉलो करोगे क्या? क्या करूंगी? क्या करने आता है? हैं? क्या करने आता है? मैं जबरदस्त फॉलो करती हूँ। क्या करने आता है? इसमें चलाते हो क्या इंस्टा? यस। हाँ, तो इसमें मेरे खुसेर के देखो। क्यों पापा? इसमें आ जाओगे? हाँ, इसमें मैं खुसर सकती हूँ क्या? I don't care. हैं? रील बनाओ का नोनी, रील। कदे रहन करिया है तो। I don't कथा है कथा। हैं? ते नहीं जाना बेटा। हाँ, मैं परवाह नहीं करती कथे। ओ। हाँ, हाँ। लापरवाह हो कथे। मेरे साथ इंस्टा बनाओगे ना, तो आपका ना जितना लाइकर्स है ना, वो सब हाइकर्स हो जाएगा। अरे, चोक कर दिही तोर इंस्टाग्राम ला क्या? यस। हैंग हो जाही। पापा, हाँ। ये तो इंस्टाग्राम वाली है। ये दादा। ए, मान लो जाए घर में भात साग ला रांधत रही। हाँ। भात साग ला चघा दी चूल्हा में। हाँ, हाँ। ओकर बाद वीडियो बनात रही। त भात हा जर जही पापा। हाँ। त भात जरही तेला तिही खाबे मोर बाप। जरहा भात नहीं खाओ। हाँ, तो क्या मैं जरहा खाऊंगी क्या जी? हाँ, तो मैं गरम गरम बना दे। हाँ, यस। हाँ, तो मैं कचरा खुरवा मोर जरहा जरहा ना। हाँ, तो आप बिलाटी कुकुर में। सर, का बोला? पापा। हाँ, पूछ, पूछ। नहीं, यहू ले रिजेक्ट कर देथन। यहू रिजेक्ट कर। रिजेक्ट। जा मोर सास से बात करो आप जा। मैं थर खा के तो रिजेक्शन में रे। ये तो हमको पेल देगी ना। कल ले अच्छा तोर सास होने वाली थी है। हाँ, पिस्तौले जबरदस्त है तो कारतूस मन तो भी फाय फाय होही ना। कुछ कहे सर? हाँ, वो बात करते हैं लड़के सब, कहा ना ये जो दूसरे नंबर की लड़की है ना, मंझली है। मंझली कहा था? हाँ, वो नी जमत हे कहा गुड्डू। नी जमत हे? हाँ, हाँ, नी जमत हे। कैसे का हुआ, पसंद नहीं आथे रे? पसंद आथे वो। पसंद आथे सासू माँ। अभी बने नहीं हो रे सासू माँ का। बन जावे आजकल। एडवांस लेके चलत हे। विश्वास है ना पापा? हाँ, हाँ, हाँ। का है वो अंग्रेजी मीडियम वाली समझ नहीं पाते। पाते। हाँ, लेवल के लाइक जमना चाहिए कहा वो तीसरा हाथ तेरे बला वो दे। तब मैं अब छोटे नोनी बाचे व्हील भेज। हाँ, व्हील भेज, वो भी भेज। ये बनने हाँ, जा बेटी, तोर संग गोठियाहूँ का? कहाँ गोठियाही तोर संग? नहीं, बाय, बाय। पूछी तो कुछ पूछी ते बताबे, ठीक है? अरे, मोला मत फंसा ना भाई। अरे दादा रे। पापा। हाँ, काय रे? देख तो। तो देखे नहीं रे। मोर डाला देख तो। तो मोर ऊपर बहुत खुश लगे है। अरे मोला घुरघुरा सी लागे, घुस के बात करना। पापा। हाँ बेटा। कनिहा ल हलाथे। तो हलाही नहीं बे, हलाए चीज हलाही नहीं। ये लगथे योगा में ये पापा। कदम चल, हट। योगा वाली है पापा। कैसे रे? ए मोला बताथे। का बताथे? जो भी होगा, हाँ। योगा से होगा। सैफो, सैफो वाला योगा। हाँ, पापा। हाँ, हाँ। भारी खुश है, लेकिन लड़की तो देख के मुस्कुरा दे जल्दी। तो हंसत पापा। मोला मत हंसा, सब बढ़िया निकाल। उधर। ओकर आँखी बड़े बड़े हे पापा। हाँ, ठीक है, ठीक है। मृग नैनी तो आँखी के। कुछ नहीं। पापा। हाँ, गोठिया बेटा, गोठिया। पूछ, पूछ। अभी पूछ। हाँ, अभी पूछ। ए पापा। हाँ। पापा। हाँ बेटा, जा रे, तो आखिरी घड़ी समय आहे, बिल्कुल फाइनल कर दे, बता दे। दू रिजेक्ट मारे हैं। पापा। का हो गया? अरे, एक हल्का कर दे, दिक्कत से का हो गया? सुनत हस? लगे रहो। बस सही से काटे। अरे यार। चल पूछ ना वो बाप। ए तोर का नाम हे? कहा था? एकर ऊ नाम हे का पानी? ऊ नाम नहीं रे, शुरुआत करथे ना, त ऊ आस करथे। तोर का नाम हे कि? अब्बा डब्बा छब्बा। बाबा। हैं? इकर खानदान में बड़ा विचित्र विचित्र नाम हे। सबके नाम अलग हे। हाँ भाई। एकर नाम हे बटा बजा बा। हाँ, बाप पुरखा नहीं सुने दादा, का नाम हे? जबरदस्त भाई। हाँ, कुछ अलग हट के रखे बेटा मैंने। अब पढ़े जाथस? अब्बा। अब्बा। अब्बा संग जाथों पढ़े बर। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अउ का पढ़थस? डब्बा। डब्बा ल पढ़थों कहा पापा। एक अक्षर पर पढ़ही नहीं। लगथे नवा कोर्स हे। हाँ, अभी का हे, पुराना नया शिक्षा सत्र लागू होइस ना बेटा, एक ठन डब्बा नाम के कोर्स भर दिस होही रे। देख तो सरकार, और आप पूछ के देखो। चिकचिकाथे बेटा। घर के काम बूता करे ला आथे वो? अब्बा डब्बा चप्पा। अब्बा डब्बा चप्पा। बाबा। हे, काय समझ नहीं आय बेटा? अउ एक आध ठो पूछ तहन एकर फाइनल होगे। हाँ, पूछत हँव, पूछत हँव। हाँ। खेत खार एती घर बखरी बारी वारी बाहरी लिपाई उपाई सब आ जाथे बेटा। कोठा वोठा। अब्बा डब्बा चप्पा। अब्बा डब्बा चप्पा। अब मैं नहीं बाँचों बाबा। बाबा। पूरा कोड़िया फेंक देथों कथे। लगथे बाबा। हाँ बेटा। लगथे एकर सबो स्वर खराब हे। खराब होगे। केवल एक स्वर बाँचे हे। कौन सा रे? अब्बा डब्बा चप्पा। अच्छा। बाबा। हाँ। इही लड़की से शादी करबो। एकर से करबे रे? हाँ। तो एकर तो पेटी घमंड खराब हे रे। एकर से कइसे साफ करबे? अब्बा डब्बा चप्पा जिंदगी भर बोलही, काम चला करबे। वाह, एकर संग कोनो बिहाव होही ना पापा। हाँ। हाँ, मतलब बिकट फायदा हे। का फायदा? सरपंच हमर कर कही दी करत का? वाह। का फायदा हे? मान लो जाए हमन झगड़ा हो गेन। हाँ। शादी के बाद। शादी के बाद। ए कोनो भाग के जात रही। खटबिट, खटबिट, खटबिट। अउ बीच रास्ता में पकड़हूँ। हाँ। गोद गोद दो तीन मूठ कर दूहूँ बाबा। हाँ। एकर दाई बाबू पूछही। हाँ। बेटी दमांद मारिस का? हाँ। ये कुछु नी बोल सके। हाँ। एक शब्द बोलही। हाँ। अब्बा, डब्बा, चप्पा। भारी टेक्निकल दिमाग लगत हे। पाओ तो। हाँ, हाँ, हाँ। भारी टेक्निकल दिमाग। फाइनल करो हाँ, पापा। मैं फाइनल कर, लड़की तोला पसंद करथे। बेटी, मोर लड़का तो पसंद हे वो। अब्बा। ए, गई। आशीष। हाँ, हल्का सा आप ऐसे किसे। मने भले बता न बेटी, समझ नहीं आता, मुस्कुरात बता भाई, पसंद हे। हाँ, पूरा फाइनल फिट हे। अब्बा डब्बा चप्पा। हाँ। हाय रे मोर अब्बा डब्बा चप्पा। तोर मोर बिहाव होही, तहन नान नान होही हमर पापा। कैसे पापा? लइका लइका के बारे में भी सोचे से। पापा। क्या बात करो, समझ में ना। आगे बढ़ाओ। ठीक है ना, बिल्कुल फिट है ना? फिट है पापा। ए, सगा। हाँ, बताओ ना। हाँ, ये का हे ना, गुड्डू हे। ए, छोटे नोनी पसंद करे हे। ए, छोटे नोनी हाँ, पसंद करे। अब्बा डब्बा चप्पा ला। हाँ, सरपंच जी हे इसका। आगे से कौन जनी? नोनी तोर बाबू आगे का? जा, नोनी बुला के लाबे, जा। हाँ, जा, जा, बुला, अपने फाइनल बात कर। बने लागिस हे गुड्डू का हाथ छोटे नोनी हे, दोनों झन के विचार भी आपस में मिल गे। शादी ओकरे संग करबो भाई, जेकर संग विचारधारा मिले। ठीक हे? देखो तो बाबूजी भी आगे कहा थे, हाँ। ओकरे से बात कर लूँ, घर के सियान तो भी हे। हाँ, हाँ, बात करबो ना, बिल्कुल बात करबो। सगा हे वो, हे दे, नोनी मन ला देखे बर, छोटे नोनी पसंद करे हे। अच्छा, सगा हे का? जय जोहार सगा। जय जोहार सगा। हाँ, कहाँ गे रहे हो? अब्बड़ बेर के देखत रहे। अरे, ये दे का हे, अभी सब चलत रहिस सरपंची बूता ह। हाँ, हाँ। त उही डहान के काम बूता म रहेंव सगा। अच्छा, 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 ठीक, ठीक। ओ, का हे ना, ये मोर गुड्डू हे, आप मन के लड़की मन ला देखे बर आए हे। अच्छा। हाँ, पापड़ बेटा हे। हाँ। सिरा बेटा। त आनंद रहो। बोला ठीक। हाँ, तो मैं बोला आनंद रहा कहा गया? हाँ, ठीक है। मैं खुश रहूँ तो आनंद नहीं रही। हाँ, हाँ, बन जे, बन जे। हाँ, त छोटे नोनी पसंद करे हे। हाँ। हम वो करे, हम वो करे हे। हाँ। अउ ये लड़का हे, कुछ पूछबे, पूछ लो भाई। पूछ ले भाई। आपके सामने में खड़े। जी, जी, पूछ। कुछ भी जानकारी, काम बूता कहीं पूछे लागथे ना भाई। अच्छा, गुड्डू। गुड्डू नहीं, गुड्डू खिला के लेके उठे। बताओ बाबू। जी, जी, बाबू जी। त तोर का नाम हे बेटा? मोर नाम मोर सास ला बता चुकी हूँ। अच्छा। हाँ, वैसे नाम मोर लेड़गा हे। लेड़गा? हाँ, मोर बाप के नाम ढेड़गा हे। बोला, पूछा ते बता दे। बोला, बता दे। ए का रहा, का नाम हे रे लेड़गा? ते नाम में मत जान बाबूजी। हाँ। मोर काम ला देख। कैसे? ए? काम करथों जबरदस्त, किसे पापा? अच्छा, त तेहा का काम करथस, बता मोला। मैं गोबर बीनती हूँ। त गोबर ला तो माई लोगन मन बीनथे रे। अब तो मैं भी बीनती हूँ ना, गोबर बीनती हूँ। हाँ। बियारम लेके उसको छेना ठोक देती हूँ। हाँ। और सीधा ऑनलाइन बेच देती हूँ। क्यों बाबा? हाँ, ऑनलाइन बिजनेस चलथे, इम्पोर्ट एंड एक्सपोर्ट। एक्सपोर्ट एक्सपोर्ट वाले। हाँ। अच्छा, मतलब ये लइका हा, मतलब वो वाले बिजनेस करथे, ऑनलाइन। ऑनलाइन। हाँ, ऑनलाइन। समझ में कम दिमाग। आप कहोगे ना बाबूजी, हाँ। तो आपको भी ऑनलाइन बेच दूंगा। हाँ। बेच देंगे हम। हाँ, कुछ सामान है, बेच दो। का हे, मैं समझात हूँ। हमर घर का हे, 20-25 झन बनिहार। हाँ। बिहनिया कुन ले टुकना धर के गोबर बिने ल जाथे। हाँ। अउ सब शाम के होके सकलात ले कई अतका कन गोबर लाथे, ओला हमन छेना थपवाथन। हाँ। ऑनलाइन में बेचथन, एक हफ्ता सुखाए के बाद एक छेना 35 रुपया बिकथे। अरे बाप गा। हाँ, 44-45 हजार एकर महीना पड़थे। मतलब एक छेना हा 35 रुपया। 35 रुपया, हाँ। मतलब मोर लइका तुहर घर जही त मतलब बड़ा धन्य रहि सके। अरे बड़ा धन्य रही, रात दिन छेना थापत रही। बस वो चिंता मत कर, फुल पैसा है, तब सुख सुविधा साथ रही। कैसे बेटा? अरे पापा। हाँ, ये तो जान छिड़ा की ऊपर डब्बा जो ऊपर है। पापा। हाँ, का बेटा? हमर ससुर के मुड़ी नहीं। हाँ। छेना के सांचा बरोबर दिखत हवय। क्या? Control, control. त सगा, हाँ, पूछ ले नहीं आप ना। त सगा, हाँ। तैं एकात कन खेत खार हे नहीं का, पानी पसिया के बर? त तोर बेटी जाही खेत। काम करे बर जाही का? तब लूँ। हाँ। क्यों बाबा? खेत के काम जानथे बेटी ह? देख सगा, तुहर घर जाही तहन सब बूता सीख जाही जी हमर बेटी ह। आ त तोर बेटी खेत जाही कि मैं खेत लुहूँ गा? अब मैं खेत खार नी ले जाही त रहन दे, नहीं, हमला अतका पैसा मिलत हे, तनखा तनखा, अब खेत लेबो कइसे? अब उतना पैसा है बाबूजी, हाँ। तो उसको खेत में क्यों लेगूंगा? अच्छा। रेढ़ने के लिए। हाँ बेटा। क्यों पापा? हाँ, चाहे बिजनेस उसी बढ़त जात ना हमर। हाँ। रूस, फ्रांस, अमेरिका, जापान, केनिया, युगोस्लाविया, ये सब फैलत हमर छेना। अच्छा, मतलब पूरा दुनिया भर में तुमन मतलब छेना च ला बेचत? हाँ, पूरा छेना, पूरा। और अभी तीन पोस्ट खाली है बाबूजी मोर यहाँ। अच्छा, का का के? और दो रेजा, एक कुली। अब एक तो दू झन बेटी है मोर, डेढ़ सास हमर रेजा, अब एक कुली। रेजा कुली के समस्या है, कागज भेजबे कहाँ थे? अच्छा। हाँ, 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 कुली उली कम। हो जाही ना यार, हो जाही। क्या? 5500 देबोच नहीं। हाँ, हाँ, चुप ना बे। त हमर नोनी पसंद है। हाँ, पसंद है, ते खुद पूछ ले भाई, नोनी खुद बताइस मोला। वो तो ते नहीं कबे तब हम पूछबो सगा। हाँ, पूछ भाई, पूछना जरूरी है। आ तो नोनी। हाँ, पूछ, पूछ, पूछ। पूछ, पूछ। पूछ, पूछ। अब भी पूछ। इही करा पूछ। पूछ, पूछ। अब भी पूछ। इही करा पूछ। चुप। ले अब पूछ। चल अब पूछ। पूछ, पूछ। अब भी पूछ। अरे मैं ह पूछों बाबू, तोला का अतिक जल्दी हो गे हे? काबर मोर अब्बड़ डब्बा जब मोला देख के अब्बड़ हांसत हे बाप। ए नोनी, शांत, शांत, शांत। शांत। तोला पसंद हे ए लइका ह? ठीक है। मतलब तू भले बोलवा ले भाई, वो भरोसा नहीं रहा हमन ह। आगे चल के ओ ऐसे बस ठीक समझ। बने जोर से कहना बेटी, तोर जिंदगी के सवाल है। हंसी तो फंसी। ओ धांसी पापा फंस गए। फंस गए बाबू। पसंद है बता दे वो। अब्बड़ डब्बा चब्बा। हाय भाई। लगन मुहूर्त लगाओ भाई के। हो गया ना? ऐसे बताते हैं। काय लड़की लड़का पसंद है मुख्य समधी महाराज। हम अतका बात ल जानथन सरपंच जी, लड़का भी पसंद कर दे, लड़की भी पसंद कर दे, आपे मन बताओ। ओ यो, सरपंच से भी तालमेल बिठा ले, चर्चा कर ले। काय महतारी के जानना चाहिए ना? हाँ, हाँ। हाँ। ए सुन ना। का? तोला लइका पसंद है कि नहीं? बने थे लइका, हाँ, बने कमात हे, बने रही हमर डब्बा। हाँ। डब्बा। तो बस बाबूजी। हाँ बेटा। लइका पसंद है का? हाँ। मैं वो पसंद आहूँ, तुम डब्बा पसंद आहूँ। क्या हूँ और करा? हाँ, हाँ। ए मोर सास। का होगे? जब ले तुम्हर घर में आहूं, तब ले कइसे मोर पेट लागत टांट टांट। ओए। अउ खाबे रे पनीर साग ला। भुजवा बघारे नहीं सूट करे ना रे। उही पुल ले निकल जाए। त कइसे करबो? अब तुंहर घर बाबू के पसंद हे, हाँ। हमर घर नोनी के पसंद हे। पसंद हे। त एमे अउ का बात हे गा? हाँ। अब सीधा बिहाव ल मढ़ाथन। बढ़िया, बढ़िया बात करे ते। मैं का सोचत रहेंव मन में? हाँ। एके ठन भवन में मढ़ा के हुआ। वो तो बड़ा अच्छा बात करत हस सगा ते। हाँ, त का हे भाई, फेर वहाँ यहाँ जावे त लेके घर में करथों। हाँ। एक आते चूर माटी चिढ़ा पोढ़ा में चढ़ा। अति फाट ढोई करे। बारात घर का वो कइसे बेटा? हाँ, पापा। फेर हरदी में के नहीं पड़ जाए, बाहर वैसा। हाँ। कइसे? हाँ, पापा। हाँ, हाँ। त सगा सब्बो बात ह मने हे। हाँ। त तुमन बरात ले कब आहू? जेठू हे पगला। परन दिन, परन दिन। निमंत्रण दे लगही ना बेटा। निमंत्रण देबो। वो तो एक भवन में होना हे ना पापा। नहीं तो व्हाट्सएप पे दे लगही ना सब सगा मन ला बेटा। सब दे देबो ना। सबला जनता दे आ जाही वो, इतना जल्दी। वो आजकल इंटरनेट के जमाना हे। अरे, आजकल व्हाट्सएप के जमाना हे वो। सबला व्हाट्सएप करूँगा। बचत ला फोन लगा देबो, फोन लगा देबो, कइसे बेटा? अउ मिल के करबो। अरे, तोर कुंदरू ममा ल मत भुलाबे, अउ बिल्कुल याद दिला के मैसेज हाँ, कर। पापा। त सगा हो। परन दिन बरात धर के आथन भाई। हाँ, तुमन ना बिल्कुल परन दिन। हाँ। बिहनिया 6 बजे आ जाओ भाई बरात। बिहनिया, हाँ, चल ठीक हे, बिल्कुल जल्दी आ कोशिश करबो, हमर चिंता मत ला। हाँ, अउ देख भाई। हाँ। हमर घर हमन एकदम राधा स्वामी आदमी हे भाई। हाँ। हमर घर पियई खवई बस नइ चले। हाँ, नइ चले ना, हमर घर में खुद नइ चले। घर में नइ चले भाई हमर। हाँ। ओ, पीथे खाथे तेकर में तरीका स्वागत नइ करथों। हाँ, हाँ। ना पापा? हाँ। हमर बिल्कुल उसन वाला को, हमर पी खवई नइ पसंद करन हमर। ले त सगा। हाँ। मैं हाँ, काहे, वहू डहन जाए लगही ना, दुकान डहन काहे, बेटी के जोरन ओरन बर कहीं तो ले लगही ना, महू ला। मैं सीधा ठेका दूँ। बफे सिस्टम वाला। अच्छा। एक ठन काम नइ करना हे, आड़ी काड़ी बस शादी करना हे, हंसी खुशी मजाक से। का हे, सबो काम ला ना ठेकेदार मन कर देथे। हाँ। रंधई गढ़ई पोरसई सब बूता। ले त सगा। ले त फेर हम जाथन। हाँ। ठीक हे? हाँ। अउ व्यवस्था करथन, बाजा वाजा लगाए लगही हमन ला। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ, ले जय जोहार। हाँ, जय जोहार। जय जोहार सरपंच। जय जोहार, जय जोहार।